प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। राम नाम सुनि रति एक बार, उतरहि नर भव सिंधु अपार। राम नाम सुंदर करतारी, संशय विहग रावण हारी। बिनु सतसंग न हरि कथा, तेहि बिन मोह ना भाग। मोह गए बिनु राम पद, होई ना दृढ़ अनुराग, होई ना दृढ़ अनुराग। दुनिया के गहिरा सागर मा, कोन लगाही पार, राम सिवा तोर नइहे सहारा। सोच ले बारंबार। सियावर रामचंद्र की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जम्मो मोर वीडियो देखनहा मोर भाई बहिनी मन के बहुत बहुत स्वागत करत हौं। आप सब झन के सादर चरण कमल म प्रणाम करत हौं, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। आव आदि अनंत भगवान राघवेंद्र सरकार, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र जी के बहुत ही सुंदर हमर ऊपर कृपा होही कि आप मन के लिए सुंदर ओखर भजन कीर्तन लगाए के सौभाग्य मिले हे। आव कइसे भजन लाए हौं, ये भजन ला सुन करके आप मन के मन जौन हे खुश हो जाए। ये जीवन अनमोल हे भैया हो, ये जीवन अनमोल हे, भगवान के नाम ला लेते रहना चाहिए। आव ही भाव बहुत सुंदर सा प्यारा सा भजन। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। तन के ये हंसा ले जी उड़ जाही, राम भजन बिना कइसे मन पछताही रे। जीव हंसा सुघर काया ले उड़ा जाही ना, सुघर काया ले उड़ा जाही ना। तन के ये हंसा ले जी उड़ जाही, राम भजन बिना कइसे मन पछताही रे। जीव हंसा सुघर काया ले उड़ा जाही ना, सुघर काया ले उड़ा जाही ना। जय हो। कभू नी गाए तैं हरि भजन ला, नइ तो गा पाबे तैं मानुष तन ला। कभू नी गाए तैं हरि भजन ला, नइ तो गा पाबे तैं मानुष तन ला। बीच मझधार म डोंगा ह, बीच मझधार म डोंगा ह, बुड़ जाही रे। जीव हंसा सुघर काया ले उड़ा जाही ना, सुघर काया ले उड़ा जाही ना। राम नाम सुमिरत एक बारा, रामा भजो सिया रामा हो रामा। उतरही नर भव सिंधु अपारा, रामा भजो सिया रामा हो रामा। बीच मझधार म डोंगा ह, बीच मझधार म डोंगा ह, बुड़ जाही रे जीव हंसा, सुघर काया ले उड़ा जाही ना, सुघर काया ले उड़ा जाही ना। जय हो। मानुष तन अनमोल हे रामा, रामा भजो सिया रामा हो रामा। मिलई न दूजे बार हो रामा, रामा भजो सिया रामा हो रामा। बीच मझधार म डोंगा ह, बीच मझधार म डोंगा ह, बुड़ जाही रे जीव हंसा, सुघर काया ले उड़ा जाही ना, सुघर काया ले उड़ा जाही ना, सुघर के ये हंसा ले जी उड़ जाही। राम भजन बिना कइसे मन पछताही रे जीव हंसा, सुघर काया ले उड़ा जाही ना, सुघर काया ले उड़ा जाही ना, सुघर हंसा ले जी उड़ जाही। राम भजन बिना कइसे मन पछताही रे जीव हंसा, सुघर काया ले उड़ा जाही ना, सुघर काया ले उड़ा जाही ना, सुघर काया ले उड़ा जाही ना। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। सुघर काया ले उड़ा जाही ना। प्रेम से बोलो श्री रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। त संगवारी हो, हमर भजन कीर्तन आप ला कइसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहा। आओ हमर व्याख्याकार भैया से सुनथन भगवान के सुंदर अमृतमयी कथा ला। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चारी। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार, हरहु कलेस विकार। भरत प्रिय राम चंद्र की जय। मानुष तन अनमोल है, मिलई न दूजे बार। पाका फल जो गिर गया, बहुरी न लागे डार, बहुरी न लागे डार। भरत प्रिय रामचंद्र की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। परम सम्मानी, परम आदरणीय भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा अनुरागी संत समाज, आप सब झन के सादर चरण कमल म सीजी चंदू मानसरोवर मानस मंडली सादर चरण छू के प्रणाम करत हे भैया, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। आओ, अखिल ब्रह्मांड नायक भगवान सच्चिदानंद के महिमा जोन हे अपरंपार हे भैया। एक घड़ी आधो घड़ी आधो के पुनियाद, अउ तुलसी चर्चा राम के कटय कोट अपराध। थोड़ा भी समय मिलथे त भगवान के भक्ति या भगवान के थोड़ा भी समय मिलथे त नाम ला जरूर लेना चाहिए, जेखर से हमरे जीव के जौन हे पुण्यात्मा के जौन हे पुण्य के प्राप्ति होथे भैया हो। भगवान पार ब्रह्म परमेश्वर जौन हे ये दुनिया में हमला लाए भैया, अच्छा कर्म करे बर लाए हे, ज्ञान के राह, ज्ञान के बात बताए बर लाए हे। त ये दुनिया में आके मोह माया में नहीं भुलाना हे, भगवान के भक्ति भजन ला सब ला गाना हे।